सब सरी खला ए सब कोन होउछि महाप्रभु मु बुझी पारुनी मोला से मंत्र कन्या माधवी सहित बाहाघर ए खाली तो हसिले हेला ए कथाटा ना खोली की मते कहिला नहीं बोले नहीं से महामंत्रीटा भाबिछि पाखला सहित विवाह करिब ताहार कन्या को ना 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 असंभव मोला है कथाटा संपूर्ण असंभव मो निश्चय ध्वंस करिदेबी से राजार वंश उड़ाई देबी वंश नरक्षिबी अंश मो हेबाकु चाहे राजा आउ मु हेले राजा तुमे हेबो मोर महामंत्र केमिति लागिला रह रह धर थय भय न कर मन आसुछि दिन रह रह धर थय भय न कर मन आसुछि दिन माधवी धैर्य मन बड़ाइन देउछि विभा हे पराचन आसुछि दिन कान धरी सबू विद्या करिदेबा निश्चय पाइबा ए सिंहासन कान धरी सबू विद्या करिदेबा निश्चय पाइबा ए सिंहासन सत्य सत्य कहे भारत प्राण अरे सत्य सत्य कहे भारत प्राण नरक्षे विकार एही वंश को सत्य मोराठ शांत मोला ए कथाटा मते खोली की कहू ए मोला अरे मु हेले राजा तू हेबु मोर महामंत्र कथाटा मिछ नुहे रे मोला सता विश्वास नहेले मध्य कथाटा चिरंतन सत्य तोरण सजा शंख हुलहुली मंगल वाद्य देखी तुम्हें विश्वास करी पारु न हो मूल तिलक्ष महापात्र आज मो कन्या माधवीर बाहाघर शुभ मुहूर्त मो कन्या माधवी बसिब कनक बेदी रे अरे माँ माधवी महापात्र मो झी बाहा दुर्चा आउ विलंब कर शुभ लग्न सुधीर आज तोर विवाह उत्सव दुष्टामी न करी सीधा जाई बस कनक बेदी जाओ कनक बेदी मो प्रिय बसछिटी ए तू एठा कहि के ए तू एठा कहचु मो प्रिय को नै जबो मु बाबिनी ये मो प्रिय को नै जो चली जाओ कुमार चल जाओ प्रिया पाको तुम प्रिया परा बसी बेदी रे तुम्हें सिना बेदी रे बसिले प्रिया को विवाह करिवो चली जाओ कुआडे मो प्रिया बेदी रे बसची बड़े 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 भारी मजा आओ मो प्रिया पाकर बस सुनो तुम बस बस
କେମିତି ଲାଗିଲା କୁମାର? ତୁ କାହିଁ ଆସିଛୁ? ତୁ ରାକ୍ଷସଟା ମୋ ପ୍ରିୟାକୁ ମୋଠାରୁ ନେଇଯିବୁ। ନେଇଯିବୁ ମୋ ପ୍ରିୟାକୁ। ଆକୁ ଏଠୁ ତଡ଼ି ଦିଅ, ମୁଁ ନହେଲେ ପଳେଇବି। ଯାଉନି ଯାଉନି। ଦେଖ ସମସ୍ତେ ଏ ସ୍ଥାନରୁ ଚଲିଯାଅ। ମହାରାଜ ମୋ କୁମାର ସୁଧୀର ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖି ଭୟ କରୁଛି। ଯାଅ ଚଲିଯାଅ। ତେବେ ଆସୁଛି ମହାରାଜ, ଆସୁଛି ମହାରାଜ। ଯାଉନି ଏଇଠି କହୁଛି ବୁଝୁ ବୁଝୁ ବୁଝୁ। ଏଇ ଦେଖୁନ କିଛି କହୁଛି କହୁଛି କହୁଛି। ମୂଳତ୍ରାସ ମହାପାତ୍ର ଆଜ୍ଞା ଦେଖୁଛ ପରିସ୍ଥିତି କେମିତି ବିଳମ୍ବ ନ କରି ବାହାଘର କାର୍ଯ୍ୟ କର ସମାପନ। ଶୀଘ୍ର ବାହାଘର କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ଶୁଭ ଲଗ୍ନ ଗଡ଼ି ଯାଉଛି ଆଉ। ମହାରାଜ ତୁମ ପୁତ୍ର ଆଣ ବାହାର କରିଦେବା ଆଉ। ଶୁଭ ଲଗ୍ନ ଗଡ଼ିଯିବ ଘରେ ଆଉ। ବସ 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 ବସ। ଫୁଲ ମାଳ ବେଗେ ଦିଏ। ଶୁଭ ଲଗ୍ନ ଗଡ଼ି ଯାଉଛି ଗଡ଼ି ଯାଉଛି। ମଙ୍ଗଳଂ ମଙ୍ଗଳଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଗରୁଡ଼ ଧ୍ୱଜ। ଓମ୍ ମଙ୍ଗଳଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ମଧୁସୂଦନ। ଓମ୍ ମଙ୍ଗଳଂ ମଙ୍ଗଳଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ। ମନ୍ତ୍ର ପାଠ ହେଇଗଲା ଫୁଲମାଳ। ଏ ପୁଅ এই ফুলমালটা নেইকি এই ঝিও বেকেরে গড়াই দিয়ে। হ্যাঁ গড়াই দিয়ে গড়াই দিয়ে। এই তো বেকেরে নুহরে এই ঝিও বেকেরে গড়া। বেকে বেকে শুভ লগ্ন গড়ি যাচ্ছি গড়ি যাচ্ছি। হ্যাঁ এ ঝিও এই ফুলমালটা নেইকি গড়াই বোপা ঝিও উচ্ছন্ন হয়ে গেছে। হ্যাঁ ঝিও ঠিক আছে। হ্যাঁ এ পুয়া তোর ডাহানা হাতটা দিয়ে ମୋ ଠେଇ କନ କହୁଛୁ କି ଘୁଣ ଦିଏ ଝିଅ ତୋ ଜାଣା ତ ଦିଏ। ଏ ପଇଲା ହାତ ଗଣ୍ଠି। ଏ ଝିଅ ଏ ପୁଅକୁ ଛାଡ଼ିବୁନୁଟି। ଓମ୍ ରାବଣେଶ୍ୱର ଓମ୍ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ओम गंधारी ओम नरेश्वर दमंती ओम सुधीरास्व विष्णु प्रिया। आज्ञा विष्णु प्रिया ओम सुधीरास्व विष्णु प्रिया। हाथ गंठी पड़गला। हौ हाथ गंठा का फिटेबनी झोरा पड़ेला। सब सरीगला हाथ फिटियो। उठंतु उठंतु बाहागर सरीगला उठंतु। आज्ञा विभागटा भारी सुरखुर हे गला। आम विद्याकी दक्षिणा देले। मूलतुलस महापात्र पिताकी बागुछ राजगर महागर कथा। তুমি ভোজি ভাত খাও বিদাগী নিশ্চয় পাইব। ভোজি ভাত তো নিশ্চয় খাইবু হেলে বিদাগীটা দেলা আমি বাটে ଯିବୁ হরি। মূলতুলস মহাপাত্র হেলা রোজা লোক তো আম ঘরକୁ পঠাই দেব বিদাগীটা। महाराज बाहाघर कार्य है समापन। एथर पुत्र बधू को धरी आनंद मनरे जातु राजपुरी मध्य आ राजपुरी मध्य बाकी रही कौड़ीर खेल। असरेबा आई ठेरो ए राजपुरीटा तोर आ मो पागल पुआटा तते लागिला आ ता सहित ए बुढ़ा ससुरटा मध्य लागिला। चलो आसा प्रिया आमे जीवा ना बासर घर को सेठी हमर मजा हवा।
ବାହାଘର ସୀତା ବାହାଘର ପରେ ରାମ ଯିବ ବନବାସ ଆଉ ତାପରେ ହେବ ସୀତା ହରଣ ଆଉ ତାପରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମରିଯିବ ବୃଦ୍ଧ ରାଜା ଦଶରଥ ଗ୍ରାସିବଟି କାଳ ହୋଇ ମହାବଳ ଗୋଳମାଳ ହେବ ରାଜବଂଶ ନିର୍ବୋଧ ରାଜାଟା ଚାଲି ନ ପାରିଲା ଫସି ପଡ଼ିଗଲା ମୋର ଫସ ধ্বংস মুখে পড়ি ছাড়ি বটি লড়ি মারি বসিবি মো সিংহাসন নথিব রাজ্য করি দেবি ধ্বংস অল্প দিন রুহ অর্থতাল নথি জଳରେ ବୁଡ଼ି ରହିଥିବା ମାଙ୍କଡ଼କୁ ମୈତ୍ର କରି ନଦୀ ମଝିରେ ମାଗିଥିଲା ମାଙ୍କଡ଼କୁ କଲିଜା ଗଜଟା କିପରି ଜଳରେ ବୁଡ଼ି ଯାଉଛି ଆଉ କୁମ୍ଭୀରଟା ତାକୁ ଢଳି ଢଳି ନେଇ ଯାଉଛି ଆଉ ଗଜଟା ଚିତ୍କାର କରି ଡାକୁଛି ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଧରି ନାରାୟଣଙ୍କର ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରଟା ମଧ୍ୟ ବିଜୁଳି ପଳାୟ ଖସୁଛି ଆକାଶ ମାର୍ଗରୁ ଆଉ ତାପରେ ଜଳେ ବୁଡ଼ି ବୁଡ଼ି ଶିକାର କରୁଥିବା କୁମ୍ଭୀରଟାକୁ ଘଟିଦେଲା ତାହାର ଚକ୍ରରେ ତୁ କଣ ଭାବିଛ ସେହି ନାରାୟଣଙ୍କର ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ରଟା ଘଟିବ ଏ କମ୍ବ ପାଇଁ କିରସି মেঘর ঘন গর্জন আসিব বরষা পবন আউ ধুই দেব সমস্তଙ୍କ ধর্ম ন্যায় কপটর চাল ঘর ଭଗାଳ ଖମଳ ମୁଁ ଭାଙ୍ଗି ଦେବି ସମସ୍ତଙ୍କର ସୁଖର ସଂସାର ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ସଫ କରି ଭସାଇ ଦେବି ସେହି ରକ୍ତର ଆଉ ସେଇ ଶବମାନଙ୍କ ପିଠିରେ ବସି ହସି ହସି ପାର ହେବ ए महामानी माना गोविंद राजा दुर्योधन ଚାଲି ଗଲା ପାଣ୍ଡବଙ୍କ ଯତ୍ର ଗୃହେ ଅଗ୍ନିଟାକୁ ଲଗାଇ ଦେଇ ଝକି ଶକୁନିଟା ଚାଲିଗଲା ଜଳିବ ଯତ୍ର ଗୃହ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଟେକି ଶିଖା କିନ୍ତୁ
মরিবে পাণ্ডব পঞ্চ প্রাত ଆଉ ତାପରେ ହେବ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ। ଆଉ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧର ଶେଷରେ ବହିବ ରକ୍ତର ନଦୀ କଳ କଳ ନାଦେ ଏ ବସୁଧା ବକ୍ଷରେ। ଆଉ ଧୋଇଦେବ ସମସ୍ତଙ୍କ ପାପ ପଙ୍କ ଏ ବସୁଧା ବକ୍ଷର।